तो तारों से तार करूं, लेकिन टेलीफोन से बात करूं। टेलीफोन से बात करूं। मैं तो खैरागढ़ में रहती हूँ राजा। वाह। लेकिन कैसी मैं बात करूं? वाह, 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 वाह। हाँ, excuse me, excuse me, excuse me. आप लव शादी करे हो, है नहीं, लव वाले बिहाव करे हो? प्यार, हाँ, you have boyfriend? हाँ, तो कैसे लगथे? बहुत, बहुत ज्यादा मजा आथे। और ना, हो गे शादी, हो गे, हो गे। तुरंत, तुरंत पूरा दहेज वहेज मोर नाम में होही। अउ आज ले ना, ओहा मोर बहू बन गे। दिन रात तपहूँ, दिन रात तपहूँ ला देख लूँ। हो, बने तपहूँ, बने तपहूँ। और ये हरे किचन, जिहाँ हमर मौसी बनात हे मस्त वाले का साग? गोभी, मटर, अउ भांटा, अउ लाखड़ी भाजी। लाखड़ी भाजी, बहुत बढ़िया लाखड़ी भाजी भी बनत हे। मान बरकरार रही। कैसे लगत हे नाचा? बने लगत हे। झगड़ा लड़ाई में कोनो फायदा नहीं हे। बने, बने। भाई, मैं तुहर बात ला समझ गे हों। तोर लइका, ओकर लइका, नाचा ठसा परत हे का? मया करथे। नाचा ठीक लगत भाई, बढ़िया लगत। तो नमस्कार और जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर ब्लॉग वीडियो में। मैं हूं आप मन के संगवारी कोमल दास साहू और आप मन देखत हो हमर ब्लॉग वीडियो लोक रंजनी। हमन ह लोक रंजनी के सबो कलाकार मन दे हमन ऑफिस में पहुंच चुके हैं संगवारी हो और कार्यक्रम में जाके पूरा तैयारी हो चुके हैं। अब हमन ऑफिस में आए के बाद देखथन के तरफ चलत हे इंस्टाग्राम में रील बनाए के पूरा तैयारी। एक कोती पायल हे और वो कोती बसंती हे और बीच में कैमरामैन हे और जो बाकी हमर अउ अन्य कलाकार हे छोटे मोटे, ते मन एदे बगल में रेंगत रेंगत आत हे संगवारी हो। एदे एकर महेश्वरी नाम हे, वो ह मम्मी गांव जात हे। कौन गांव जात हस महेश्वरी? मैं यहाँ जात पाटेकोहरा। पाटेकोहरा। हाँ। अच्छा, तो आज हमन के कार्यक्रम पाटेकोहरा में हावे संगवारी हो, आप मन बिल्कुल देखे बर आहू के नहीं कही सकों, काबर के वीडियो बाद में डलाही। अब देखो, मन हा वीडियो बनाए के बाद में बेहद हांसत हे। अब मैं हमर बस दिखाता हूँ संगवारी हो आप मन ला। ये हमर बस, जिसमें आज हम चढ़ के कार्यक्रम में जाएंगे संगवारी हो। और बस में अभी फिलहाल तो कोई नहीं है, सब इधर उधर भटक रहे हैं। हमारे पप्पू मित्र जी है यहाँ पे, जो मोबाइल में इंस्टाग्राम के वीडियो देख रहे हैं। और इधर से हरडोआ से आए हुए हरडोआ स्टार धर्मेंद्र जी है, जो अभी बहुत दिन के बाद में आए हैं। और इधर हमारे सब एक कनक टंडन जो है, और हमारे प्रख्यात जस सम्राट सत्यम जी है, सत्यम वैष्णव, अरे, सत्यम वैष्णव कहात रहेंव मैं। सत्यनारायण यादव, सत्यनारायण यादव जी है। हाँ, तो सत्यनारायण यादव जी, आप दो शब्द बोलिए। दो शब्द। आज हमर प्रोग्राम कहाँ है, कैसे? हाँ, बता, आज के हमर कार्यक्रम हावे पाटेकोहरा मा। आज हमर संगवारी हो पाटेकोहरा में एक प्रोग्राम, तो जितना भी संगवारी देखी, तब तक हो जी चाचा लोड। हाँ। हाँ, आओ, तब तक जल्दी। अच्छा, हमर संगवारी मन बड़ दिन के पूछत रहिसे कि सत्यम के पहले लेते हो इसे की के। अच्छा, इंटरव्यू। इंटरव्यू, तो अब अपन बारे में पूरा हिस्ट्री बताओ रहा, मैं एक बार कैमरा पहुंच देता हूँ अच्छा से। सबसे पहले तो हमर संगवारी मन आपके नाम जानना चाहिए, तो आप अपन नाम ला बताते हो। मोर नाम संगवारी हो सत्यनारायण यादव। हाँ, एक मिनट कर आके बताते हो। अच्छा। थोड़ा सा अंधियार आत हे। हाँ, हाँ, हाँ। चलो। ये सत्यनारायण यादव जी। हाँ, तो अउ बताओ आप, कहाँ तक पढ़ाई करे हो आप मन? हाँ, वो है कि 12वीं तक तो पढ़े हूँ, ग्रेजुएशन पास हूँ, हाँ, हाँ। प्लस आईटीआई डिप्लोमा होल्डर है। कला के क्षेत्र में आपका रुझान कैसे टाइप के होइस? आपके घर में वो कोई कलाकार हवे का? कलाकार में तो कोई नहीं है, माता जी टीचर है, पापा जी काम करथे। हाँ, हाँ। और मैं जैसे पहली दुर्ग में पढ़त रहे। हाँ। त मोर नानी है, हाँ, तो जैसे यहाँ आए ना अपन गांव में, तब ओकर बाद देखे सब सेवा में जाए। अच्छा, गांव के नाम के होता है, कौन गांव में रहते हो आप? मोर हरे ग्राम सेमरिया, जिला दुर्ग। अब आप तो जस गीत घलोक गाथे कि सुने हो मैं, हाँ। मैं देखे तो नहीं हो, हाँ, हाँ। लेकिन सुने हो मैं, हाँ, अउ इंस्टाग्राम में मोर पास वीडियो भी आ रहिस हे कि एक ठन वाले बढ़िया बेंजो बजा बजा के गात रहे हो। हाँ। तो झांकी में। हाँ, ओकरो बारे में दो चार शब्द बताते हो कि कब से वहाँ जात हो? मोला आज वहाँ हो गए 4 साल करीबन, ओमा जाके झांकी में जावत। हाँ। हाँ। तो वही है कि बचपन से जैसे देखेन, 8वीं 9वीं पढ़त रहेन, त सब सेवा में जाए। चाचा। अच्छा, ये कला के शुरुआती जीवन। हाँ, कला के शुरुआती दिन बतात हूँ। त मोरो मन करे कि गाना वाना गातेन, ढोलक वोलक बजातेन, ऐसे करके। हाँ। लग गए हों। तेकर बाद धीरे धीरे करके माता सरस्वती के ऐसे कृपा होइस कि गाना बजाए, गाना चालू करे। तेकर बाद ढोलक, ते बाजा, निशान, डमरू सब, एकमई, बेंजो हो गए, कैसियो हो गए, सब बजाए ल धरे। ऑल इन वन हो गए का? हाँ, ते आज वही माता रानी कृपा से आज लोक रंजनी में जाए के अवसर मिले थे। आप मन के मया दुलार में। अच्छा, लोक रंजनी से पहले आप जस गीत में जात रहे हो? हाँ। तो लोक रंजनी से कैसे टाइप की पहचान बनिस? बस आपके वीडियो देख के। अरे। यहाँ आज पहली मैं आपके सब्सक्राइबर रहे हूँ। अरे, क्या बात है, क्या बात है। ठीक। हाँ। तो देखो संगवारी हो, आप मन भी वीडियो देखत हो, हमर सब्सक्राइबर हुई ना, तो आप मन के भी मौका लग सकथे। हाँ, हाँ। ठीक। तो अउ आगे ला, आगे का पूछो, मोर पूछे ल नहीं आथे, तो आप अपन मन से बता देवा, कहीं कुछ बताना चाहत हो ते। मन से काला बताबे चाचा, बस अइसने मया दुलार बने रहे सबो संगवारी मन के। हाँ। और कुछ तो अब संगवारी हो, हमर कैमरा ला मोड़थन पप्पू साहू जी की ओर, और पप्पू साहू जी के बतानी, अरे अभी वो अलग काम में बिजी है संगवारी हो, अभी हाँ, थोड़ा सरवा गलम खराश है ओकर। गलम खराश है। ये दे, माइक चाचा। हाँ, अभी कनक टंडन के लिए वो तो मोर ले ज्यादा लंबा साथे वो दे। ले, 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 चाचा, ले, ले, ले। अब हम मिलथन कनक टंडन जी से संगवारी हो। कनक टंडन जी, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। नमस्कार। अब बताओ अपन बारे में दो शब्द। दो शब्द। संगवारी हो, कार्यक्रम में जाए बर सबके आगमन हो चुके हैं। रंग रंग के मेवा मिष्ठान, कई प्रकार के 36 कलर 72 डिजाइन के मिठाई है संगवारी हो। दो कलर ये दे। ये हमर बहनी हरे। अच्छा। वैसन तो नहीं लगे। वैसन तो नहीं लगे। एमन दोनों बहनी हरे संगवारी हो, फोटोकॉपी करे ना अभी कुन। अब बहनी आए के मटमिट मटमिट करत हे मार वहाँ। अरे कोई ना संगवारी हो, ढोलक वोलक कहाँ गुदुम बाजत हे, कदी कदी नवा कपड़ा यार। मड़ी वाले आए थे, मन गुदुम लाए थे। नवा गुदुम हरे। हाँ? नवा गुदुम। नया गुदुम। अब ये देख, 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 कदे कर नवा गुदुम बुम बुम बाजत हे। तो ये दे संगवारी हो, हमर लोक रंजनी के नवा गुदुम। ये अच्छा डीजे, डीजे आवाज। चप्पल टूट गई। पायल के चप्पल टूट गई रील बना के चक्कर में। तैयार हो चुके हैं संगवारी हो, अब हमन बिल्कुल प्रोग्राम में जाने वाला हन पाटेकोहरा। और पाटेकोहरा के बाद हमन जाबो काली, काली कौन गांव जाबो हमन? सत्यम बता दो कौन गांव जाबो काली? हाँ, देवकट्टा। हाँ, देवकट्टा। ए चिल्लाक बता दे लइका, देवकट्टा जाबो काली श्री के। पायल घलो के अपन जगह में बैठ गए मस्त हे दे। देवकट्टा थोड़ा जात हन आज, आज पाटेकोहरा। सॉरी, हम जा रहे हैं अभी पाटेकोहरा। कल हम लोग जाएंगे देवकट्टा। आज हम जा रहे हैं पास में हवे देवकट्टा। आज हम जाएंगे देवकट्टा, आज हम जाएंगे पाटेकोहरा। और अपने कंफ्यूज हो जाते कल हम जाएंगे देवकट्टा। हाँ। संगवारी हो, हमर आगमन हो चुके हे गांव पाटेकोहरा में। अउ पाटेकोहरा में आते बार विनय जी से हमर मुलाकात होवत हे। विनय हा हमर बहुत अच्छा दोस्त हरे। अउ ये हमर आज के मंच, अउ ये कोती लगे हुए मेला मड़ई संगवारी हो, भरपूर मेला मड़ई के आनंद हे। अच्छा निशाना यार। भैया, रंजनी वाले भैया। गुड। देखो ना भैया, तो अच्छा। तो हम आ चुके हैं कमलेश बोदलकर के दुकान में और यहाँ पे कपड़ा सेलिंग में लगा हुआ है बोदलकर जी, जहाँ पब्लिक भी भरमार है। बीच मड़ई में हमर मुलाकात पुरु के साथ में हो चुके हे। हाँ भाई। ता कहाँ मड़ई में अकेला अकेला घूमत हस? बोल, बोल, बोल। कोई नहीं तो कैसे करूँ? अकेला घूमे लगे भैया। ता का खवात हस? नहीं, मैं खवाहूँ जी। ता जी। चलो ता। का खाबो? इहाँ खाबो? देख लो भाई, का नहीं, 20 रुपए में देगा, खाबो मोमोज। मैं मोमोज नहीं खाता, मत बड़ा खाना है, चलता है। पूरा अकेला दबाते दे दे। हाँ, एक से एक बता तो, मैं का बताऊँ, इतना मतलब खुददार आदमी है यहाँ पे। कहाँ करो भैया? और देख कहाँ धर के जाते हैं। नहीं चिन्हों मैं तुमन ला कइसे बोल। अब कोई पीछू डाल ऐसे कर परे, फट ले लटक के तो हो गए। चलो। देखे। चलन का हो गया ना। दुश्मन न करे दोस्त, वो काम के कहते सिर्फ प्यार। मैं ह, मतलब इतना खवाता हूँ, मैं मुही ला नहीं खवाए। खवाबे ना, खवाबे, कोई कमी नहीं करो। परसोत्तम कहाथे आज 200 रुपए किलो के मिठाई खाहूँ, खाहूँ कहाथे। नहीं, किलो नहीं कहूँगा, पाव बोले। ना, कैमरा साफ कर लेना, कैमरा साफ कर ले। तो तारों से तार करूं, लेकिन टेलीफोन से बात करूं। टेलीफोन से बात करूं। मैं तो खैरागढ़ में रहती हूँ राजा। वाह। लेकिन कैसी मैं बात करूं। वाह, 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 वाह। पुरुषोत्तम के का कहना है कि आज नहीं खवाऊं, आन दिन खवाऊं। आज नहीं खवाऊं, आन दिन खवाऊं कि वापस लेकर दे अब। मैं खाने वाला हूँ, पता है ला। वो बैकग्राउंड में पुरुषोत्तम हा 10-10 रुपये मांगत हे। नहीं गा। और दुकान वाले कहाथे 10 रुपये के नहीं आए कि, दे ना भैया, दे ना भैया, कहाथे यार। हमन देखे वाहन जी। मांगन जी कहूँ। आज मड़ई मेला घूम के आ चुके हन संगवारी हो हमन हा। अउ ए कोती देखो हमर मौसा जी घलोक आ चुके हे। अभी मैं जात हों हमर मौसा का बइठे ला, अउ मोर लेगे बर आहे अभी। हाँ? हाव, हाव। मड़ई में अभी हमन आ गए ना हमर मौसा के घर में संगवारी हो। अउ मड़ई में जेखर से हमन मिले रहे ना, ते इंचे मेकअप करत रहिसे, देखे एकदम गजब से। अच्छा, वो सगा है का ये? हाँ, त ए हो हमर मौसी हरे, ए हमर मौसा हरे, अउ मोर मौसा हरे, अउ वहू मोर मौसी हरे। अच्छा है। अउ इहाँ हमन आहन अभी। अभी हमर मौसा दिखाने वाला है घर, चल दिखा। अच्छा, ए हा हमर भाई हरे। जय जोहार बोल ना जी। हाँ। ये स्वीटी, का नाम है? बाय बोलो, बाय बोलो, बाय बोलो। का नाम है? कुहू। नमस्ते दीदी, भैया, सब झन बोल। एकरे तो अभी बर्थडे रिहिस का कते दिन? हाँ। हाँ, मैं स्टेटस में देख रहे हूँ। ये देखो, ये हरे हमर मौसी के घर, मस्त सुंदर कन एकदम 3D quality में पेंटिंग होए हे। एला नंदू मामा करे, मोर मामा पेंटिंग ना। ओकर पेंटिंग ला मैं जान रहे हूँ ना। ये दे, मस्त सुंदर बेडरूम है। बेडरूम। और ये हरे किचन, जी हाँ, हमर मौसी बनात हे मस्त वाले का साग? गोभी, मटर, अउ भांटा, अउ लाखड़ी भाजी। लाखड़ी भाजी, बहुत बढ़िया लाखड़ी भाजी भी बनत हे। हाँ, ये हा बड़े बेटा हरे। हाँ, जय जोहार। तो चलो संगवारी हो, बने रहो। एक संगवारी हो, एकर दुकान हा उहाँ हे, तुमड़ी बोर्ड। तुमड़ी बोर्ड में। मैं हा एकर दुकान में कभी भी कार्यक्रम होथे ना, तो जाते रहथों पान वान खाए ला, गुटखा उटखा खाए ला। अभी गुटखा खाए छोड़ दे हों। केला वगैरह भी बेचता हूँ। हाँ, अउ ये हा तुहिंचे के हरे ना जी? हाँ, हाँ। आज के हमर कलाकार मन के भोजन होत हे, मंदिर में, मंदिर प्रांगण में। अउ मैं तो खा के आ चुके हों संगवारी हो, हमर मौसी घर ले। ये देखो संगवारी हो, हमर मेकअप सामान पूरा, ये मेकअप कथों यार, बारामासी के सामान पूरा निकल गे। हाँ, ए मोला संग देबे माता आवत जावत ले, हाँ, मोला संग देबे माता आव, ओहो, ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो लकड़ी धर के आए। नी जान। वो वाला। बइठे नीम छई। जय हो मई। टुमुक टुमुक बेंदरा नाचन लागे राम, जंगल में मंगल होय। कोकड़ा हे। अउ ठुमुक ठुमुक बेंदरा नाचन लागे राम, ठुमुक ठुमुक बेंदरी नाचन लागे राम। ये दे, हमर बैरक निशान तैयार हो गए हे। अउ हमर नंदू भाई सबका वाले भैया करिस हे। ए डाहन ले, ए डाहन ले बता, ए डाहन ले। ये दे, हमर बैरक निशान कंप्लीट हो गए, तैयार हो गए। हमर नंदू भाई करिस हे, मोर फेवरेट हीरो हे। अभी हमन सामान मन ला पूरा निकालत हन गाड़ी से, सोनू के साथ में। अउ हमन के खेप हो गए हे, दूसरइया खेप हे, तीसरइया खेप हे? तीसरा। तीसरइया खेप हरे हमर संगवारी हो, बारी गरू गरू। ये दे, एला धरत हों मैं हा। अब ये दोनों ले एक साथ धरना हे, तब मोबाइल बंद करे लगे संगवारी, तो मोबाइल ला करथों मैं बंद। का दशरथ? तो संगवारी हो, हमर तो मेकअप सेकअप हो गया, अब निकले के तैयारी में हन। अउ दशरथ का कहाथे, सुनो तो। ये टीम में सबसे छोटे स्टार लगावे ना। ए, सबसे छोटे संगवारी हो, 16 साल चलत हे ना। अभी अभी नवा भर्ती होए। अबे 15 साल बने हो संगवारी, 15 साल होत बोला अभी। अउ मोला तो 30 साल हो गए संगवारी हो, मैंने डबल वाले हर में। ये लेके 30 साल वाले, ये लेके 30 साल के संगवारी। भैया पोस्टर पर खींच ले, पोस्टर पर लगा। ये हो गए पूरा तैयारी, अउ वो सब के सब निकले बर तैयार हो गए, मंच में जाए बर सब तैयार हे। लेडीज एंड लेडस। तो ये एंट्री गेट पे अरे, ते तोर लइका ला संभाल के रख। अरे, ते तोर लइका ला पहिली संभाल के रख। कइसने शिक्षा दे हस तोर लइका ला? कइसने शिक्षा दे हस लइका ला? ए, ते मोला नहीं देखाबे। संभाल के रख तोर लइका ला, बता दे। तोर लइका ते संभाल के रख। का शिक्षा दे हस तोर लइका ला? दो कौड़ी के रख। कइसने पढ़ाई? दगाबाजी। का दगाबाजी तोर लइका? कभू काल में मोर बेटी देस त, सीना ठोक के गांव भर में कहंव, मोर बेटी नहीं, मोर बेटा हे। मत देतेस, मत देतेस अइसन लइका, मत देतेस मोर कोनो औलाद। मैं बे औलाद रहतेंव ना, ते बढ़िया रहतेस भगवान। का लिखथस विधाता? विधि के लिखा, का लिखथस? ए बेटी, ए बेटी, गलती मत करो बेटी। मोर लइका गलती करिस ना, कोनो बात नहीं भाई, तुमन गलती मत करो बेटी। अरे लइका जब कोनो गलती करथे ना, त ददा के पगड़ी गिरथे वो, ददा के पगड़ी गिरथे। पगड़ी च बस नहीं गिरे बेटी, दाई ददा के करेजा फट जाथे, फट जाथे करेजा। कोनो ला सकल देखाय के लायक नहीं राहय दाई ददा मन। मत करो बेटी, अइसन गलती। समझे नहीं हो। तुही मन तो महतारी हो ना। एक से कट। अरे, कण कण में वास देने वाला तुही मन हो बेटी। तुमन बढ़िया रहो ना, तब पूरा समाज बढ़िया रही। फिर का करो? ए सियानी, मैं का करों? मैं मर गेंव सियानी, मैं मर गेंव। ए बेटी, ए बेटी, ए बेटी। मोर संस्कार में, मोर मया दुलार में कोनो गलती होइस का बेटी? कोनो कमी होइस होही बेटी, कोनो कमी होइस होही बेटी, कोनो कमी होइस होही बेटी। अरे चमेली, ए किया के हा? अउ कोन कोन मनसा लगत हस ते हा? कुछ मत का। बेटी ला संभालत नहीं सकत हे, भगवान ला दोष देवत हे। ए सियानी, कुछ मत का। अरे मोरे खोटा सिक्का हे, अउ मोर सिक्का तक खोटा हे वो। मोर सिक्का तक खोटा हे। ए बेटी, जा सके ओकर घर में जाके ना, ओ टूरा के ददा में जाके मैं नाक में रगड़तेंव बेटी, ओकर पाँव में गिर जातेंव बेटी। फेर अइसन गलती काबर करेस बेटी, काबर करेस अइसन गलती? ठीक हे भाई, ठीक हे। आज अंगरी देखाथे, जेन मोर आँखी से आँखी नहीं मिला सके ना बेटी, वो आज मोर डंडा देखाथे, लौठी मारथे मोला, लौठी में। मारो। इहिचे के हरस का कथों गा? मान सम्मान बरकरार रही कथा। कइसे लगत हे नाचा? बने लगत हे। झगड़ा लड़ाई में कोनो फायदा नहीं हे। बने, बने। भाई, मैं तुहर बात ला समझ गे हों। तोर लइका, ओकर लइका, नाचा ठसा परत हे का? मया करथे। नाचा ठीक लगत भाई, बढ़िया लगत। अउ तुमन उही बात मा दोनों कोई झगड़ा करत हो, तो बात ह आगे बढ़ते जाही। भाई, ओमे अच्छा से सुलह, सोच विचार करके, मोर एक ठो विचार हे रे भाई, अगर बात ला मान जाबे तो ठीक हे। मैं कहत रहेंव सगा कि जब तोर लइका, ओकर लइका दोनों मया करथे, तो दोनों झन के बंधना ला बांध देथन। सगा, कते दिन ले तुमन मोर बर भगवान बन के आव सगा। अरे भाई, एमे भगवान होए के कोई बात नहीं हे, एमे सोच विचार के बात हे। हम अगर झगड़ा होते जाबो, तो बात आगे बढ़ते जाही। अब आजकल देखथस, आए दिन टीवी मा, रेडियो मा, समाचार पत्र मा हमन सुनथन, दो मया करइया ला अलग करने वाला मन करे बर तो कर देथे, लेकिन कई झन मन ह आत्महत्या कर लेथे, कोनो जहर खा के मर जथे, कोनो फांसी लगा के मर जथे। आए दिन सुने बर मिलत रथे सगा। नहीं, नहीं सगा, नहीं। ए बेटी, ए बेटी, ए पिंकी, मरे के नाम मत लेबे बेटी, मरे के नाम मत लेबे। तोर दादा एक्सक्यूज मी, एक्सक्यूज मी। हाँ, आपके नवा नवा शादी होए, आप कुछ बोलना चाहू? अच्छा लगिस शादी करके, शादी करे में अच्छा लगथे कथे। हाँ, excuse me, excuse me, excuse me. आप लव शादी करे हो, है नहीं, लव वाले बिहाव करे हो, प्यार। हाँ, you have boyfriend. हाँ, तो कैसे लगथे? बहुत बहुत ज्यादा मजा आथे। और ना, हो गे शादी, हो गे, हो गे, काका। तुरंत तुरंत पूरा दहेज वहेज मोर नाम में होही। अउ आज ले ना, ओहा मोर बहू बन गे हे। दिन रात तपहूँ, दिन रात तपहूँ ला देख लू, संगवारी हो। बने तपहूँ, बने तपहूँ। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अरे बाबा, मोहे नहीं हम मजा। दाई। चंदा, देख ना, देख, मैं आ गेंव पगली, मैं आ गेंव चंदा, दाई, मैं आ गेंव, मैं आ गेंव दाई, दाई। संगवारी हो, कार्यक्रम हो गे हमर समाप्त। ए दे सब टूरा मन मेकअप निकाल के भगाक लग गे, लेकिन मोला लेट हो गे रिहिसे। उतना दूरा बंजारे बस बचे हे, अब एक टूरी मन बचे हे दे। ताने सब ए दे भोज घलोक आ गे हे। बड़ दिन के बाद में आज भोज ला देखे होगा। ओ हो, कैसे भोज? कैसे? भूख लगथे? ता? रोवासी लगथे? का हो गे? का हो गे, बता ना। संगवारी हो, कार्यक्रम समाप्त होए के बाद में हमन ह आ गे हन एकरा नाश्ता पानी खाए बर। अउ यहाँ पे सब कलाकार मन बैठे हुए नाश्ता खाए के फुल तैयारी में संगवारी हो। कते ऊपर में बैठे, कते खाल्हे में बैठे। का उड़ाथे? वो देखो संगवारी हो, फुग्गा। आप कभी फुग्गा नहीं देखे रहे होंगे, लेकिन आप मेरे ब्लॉग देखोगे तो फुग्गा देखने को मिलेगा। तो ये नाश्ता करे बर आ गे संगवारी हो, नाश्ता पानी करे के बाद में हमन हा अभी कार्यक्रम में जाबो दूसरा गांव में। कौन गांव है भाई? देवकट्टा जाने वाला है संगवारी हो। ये दे सब के सब दे नाश्ता पानी, वो दे। मत, मत। बंजारे चल ना, तरिया जाबो। नहा खोर के आबो तहने। कार्यक्रम खत्म होए के बाद हमन बंजारे सन गे रहेन नहाए ला। अब हमन नहा के आत हन, अउ अभी एकदम ठंडा लगथे, मौसम एकदम खतरनाक है संगवारी हो। मोर तो जाड़ ही नहीं होथे। आपके तरफ मौसम कैसे है, कमेंट करके बताओ संगवारी हो। अभी हमन कार्यक्रम में जाबो देवकट्टा डोंगरगढ़ के पास में, अउ वहाँ हमर प्रस्तुति होही आज। अउ हमन ह आज के ये वीडियो ला इही कर समाप्त करत हन संगवारी हो। कल अउ आप मन ला वीडियो देखाबो हमर कार्यक्रम के। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम संगवारी हो।